बटना बा। जवा नतिया जब पाटना बा त लाड़ में से सटो ऐसे तो पाटना बा तरह के छोड़ के। देवरा ढोरी चटना बा। नतिया पाटना बा आ देवरा ढोरी चटना बा त घर में रखबू देवरा के तो ढोरी चटबे करी। चाटत तो चटवाओ। नतिया का पाटना रखा या देवरा से ढोरी चटवाओ में का बटे। घरवा में घटना बा। घरवा में घटत घटना बा देवरा ढोरी चटना बा त भतार के रखबू पाटना त देवरा ढोरी ना चाटी त चाटत वैसे तो रोज घटना घटत। हमारा दुख तो बरिया रे बा। ढोरिया चटवाइबू आ सोचबू कि दुखो न थोखे त तारा ढोरिया में घाव त नहीं खनु काटले वैसे दुख होता का। अभी ढोरी चटना रहा अब ढोरी जतना हो गल देखिए बाद में कहीं तरह फाड़ना न हो जाता है देवरा। गोदाम हमार बटना बा। देवरा चटना बा। भतार के रखबू बाहर या देवर के रखबू घर में त रोज त तार गोदाम बटना बनबे करी आ ओठल लगा के देखाइबू त ओठलाली चटना देवर बनबे करी। खोजत खेलावा ना बा चढ़ल जवानी लागत लावा ना बा। ए भौजी देखिए तार चढ़ल जवानी कहीं रात में खेलौना समझ के खेल न जाओ आ लकड़ी चढ़ल जवानी तार लकड़ी बा त कहीं रात में गेहूं में लेके न चल जाओ। सखी सैया चलावे सैलून देवरा हमार दबावे बैलून। भौजी सैया के त भेज जतरू सैलून दुकान पर आ देवरा से दबाव तरू बैलून असली मजा त लेवाव तरू देवरा से त सैया के का देबू।